पूजन विधि केर बरसी सामान्य काल केर 26वां एतवार, सितंबर महीना केर 25 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकास के लिखल अध्याय 16 वचन संख्या 19 से 31। ये जन धनी आदमी रहे जे बैगनी और मल मल लुगा पींद के रोजे बढ़िया खाना खात रहे। उकर फाटक ठिन घाव से भरल लाजरुस नाव के एक जन गरीब आदमी पड़ल रहत रहे। वो धनी आदमी के मेज से गिराल खड़ा टुकड़ा जूठा से अपन भूख मेटाए लगिन वगैर रहत रहे और कुकुर मन आई के उकर घाव मन के चाटत रहाई। वो गरीब आदमी एक दिन मोर गेलक और स्वर्ग दूत मन उके उठाई के अब्राहम के कोरा में राख दिलाई। धनी आदमी हो मरलक और तोपल गेलक। वो नरक में अनैत दुख सहते अपन नजर ऊपरे उठाई के दूरे से अब्राहम के देखलक और उकर कोरा में लाजरुस के हो। तब वो हंकाय के कहला, हे आबा अब्राहम, मोर ऊपरे दया करू और लाजरुस के भेजू जकर से वो अपन आगा अंगूर के पानी से भिंजाए के मोर जीभ के ठंडा करी, कारण कि ये हितकट आग में मोय तड़पात हों। अब्राहम के कहला, बेटा याद करके तोर जीवन समय में तो के सुखे सुख मिललक और लाजरुस के दुखे दुख। यहाँ वो के दिलासा मिला थे और तो के बाथा इके छोड़ के हमार और तोहर मझे गोटे बड़का गढ़ा है। से लगिन अगर क्यों यहाँ से तोहर ठिन जायक खोजले हो जायक नहीं परेल और ना क्यों वे वहां से ई पाखी हमार ठिन आवे परेल। वो जवाब देला, हे आबा, रौरे के गोटे अर्जिया है कि रौरे लाजरुस के मोर आबा के घर भेज देवो, कारण कि मोर 5 जन भाई हैं। वो मन के चेतावनी देवो कहो ऐसा ना हो कि वो मन बाथा के ठाव में आई जाबाएं। अब्राहम के कहला, मूसा और नबी मन वो मन ठिन आहाय, वो मन ओहे मन के सुनो। धनी आदमी कहला, हे आबा अब्राहम, वो मन कहाँ सुने, लेकिन मरल मन में से अगर क्यों वो मन ठिन जाई तो वो मन पछतावा कर बाएं। मगर अब्राहम के कहला, जेखन वो मन मूसा और नबी मन के नहीं सुने तो अगर मरल मन में से क्यों जो उठले हों वो मन केकरो बात नहीं मान बाएं। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कम्माय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय है के गरीब दुखी मन के कंगाल दशा उपरे आंख लुमेक से और वो मन संगे हमार चीज वस्तु के तनको भाग नी करेक से हमरे अपन क्रिस्तीय कर्तव्य काम पूरा नी करे के पाप कारील। आप माने छोटका आकार में कहबो होले मुख्य विषय ये है कि अपन बेफिक्र के चलते गरीब दुखी मन उपरे ये कोठू दया नहीं करेगा। क्रेस में प्यारे भाई और बहन मन, हमरे मन हरेक पवित्र मिस्सा के शुरू में कहिल मायने मन वचन कर्म से और अपना कर्तव्य पूरा ना करने से पाप किया है। इकर माने हमरे मन ना खाली अपन खराब सोच विचार से, खराब बोली वचन से और खराब काम से पाप करील, मगर अपन कर्तव्य काम मन में लापरवाही चाहे बेफिक्र कार्य से हो पाप करील। आज के सुसमाचार पाठ में धनी आदमी और कंगाल लाजरुस के नमूना के जरिए प्रभु यीशु बताए खोजन की अपन कर्तव्य पूरा नहीं करे के पाप का है के। धनी आदमी और कंगाल लाजरुस के कहानी में यीशु धनी और गरीब के बीच रहाल अंतर के तस्वीर खींचे। एक बटे धनी आदमी आहे जे बैगनी और मल मल लुगा पींध के रोजे भोजी करत रहे और दूसरा बटे ओकर फाटक ठिन घाव से भरल लाजरुस पड़ल रहे जे धनी आदमी के मेज से गिराल खड़ा टुकड़ा जूठा से अपन भूख मेटाए लगिन वो गिर रहत रहे और कुकुर मन आई के ओकर घाव मन के चाटत रहाई। आखिरी में वो गरीब आदमी एक दिन मोर गेलक और स्वर्गदूत मन के उठाई के अब्राहम के कोरा में रख दिलाइन। धनी आदमी हो मोर गेलक मगर नरक में भेजल गेलक। असल में धनी आदमी के दोष का रहे, वो का दोष कर रहे? धनी आदमी के नरक सजाई मिललक ये लगे नहीं कि वो धनी रहे, और गरीब लाजरुस के स्वर्ग के इनाम मिललक ये लगे नहीं कि वो गरीब रहे। अगर ईसान सोचा थी हले सोभे मन के गरीब होए और गरीब रहे बेस के हले सोभे स्वर्ग जाओ, बिल्कुल गलत। धनी आदमी के पाप, खराब सोच विचार, खराब बोली बचन और खराब काम के नहीं रहे, मगर गरीब पड़ोसी प्रति अपन कर्तव्य काम पूरा नहीं करे, चाहे जे दया काम करे रहे उके कोट्ठू पूरा नहीं करे के पाप रहे। वो कोनो खराब काम तो नहीं कर रहे और धर्म के शुभ नियम मन के यदि खुद ही पालन करत रहे। वो गरीब लाजरुस के अपन फाटक से खेद नहीं निकलाई रहे, चाहे उकर ऊपर नहीं थूक रहे, चाहे चबरा कुकुर मन के उकर ऊपर नहीं छोड़ रहे। उल्टा लाजरुस के अपन मेज से गिराल खाना टुकड़ा जुठा के खाई देवत रहे, माना तो नहीं करत रहे। होले हो वो का लगे नरक गेला, का लगे नरक गेला। सत्य धनी आदमी गरीब लाजरुस ऊपर कोनो खराब व्यवहार तो नहीं कर रहा है, मगर ये हो सच है कि वो लाजरुस लगिन एक कोठू बेस काम, एक कोटू दया के काम, एक कोटू भलाई हो नहीं कर रहा है। अपन ठिन एक कुधा धन संपत्ति रहले हो, एक गरीब और कंगाल आदमी ऊपर एक कोठू दया नहीं करला। गरीब आदमी के ओकर धन संपत्ति के तनको भाग नहीं देवे खोजला। वो कहीं धाम अपन महल घर के फाटक से घर भीतरे ढुकत रहे और घर से निकलत रहे। होले हो गरीब लाजरुस के गोर गोरा हालत जाइन के और देख के हो अपन आंख लुइंग देला, आंख लुइंग देला। वो सोचत रहे होई गरीब मान अपन है गलती चाहे कोड़ियापन के चलते गरीब है काहे, हमार लेके खूब मेहनत करके हमार दर्जा में आवोक, हमार लेवल में आवोक। ये नमूना द्वारा यीशु अपन विचार के सफा से हमरे के बताएं हमार ठिन जे धन संपत्ति चीज वस्तु पैसा पत्तर है से के जे मन ठिन ना के से मन के कुछ ना कुछ भाग करके नहीं देवे और उमन के घटी टूटी और कंगाल दशा ऊपर आंख लूंबे। एक बेस विश्वासी आदमी लगिन अपन धर्म कर्तव्य पूरा नहीं करे के पाप है के हमार अंगना दुरा चाहे फाटक ठिन अनेक गरीब लाजरुस मन के दुर्दशा देख के हो अगर ओकर बारे कोनो फिक्र नहीं करी, चाहे फाटक भीतरे दुखे और बाहरे निकले बेरा उमन ऊपर खोटू ध्यान नहीं देविल, तब हमरे धर्म के कर्तव्य काम में लापरवाही करे के पाप करिल। कारण की गरीब दुखी मन लगिन दया के काम करे हमार क्रिस्तीय कर्तव्य है के धन संपत्ति अपन से खराब ना लगे, मगर सावधान। अगर धन संपत्ति एक अच्छा विश्वासी आदमी के ईश्वर से अलग करेल और गरीब दुखी मान के दरकारी के बिल्कुल नहीं देखे के फाटक चाहे दीवार खड़ा करेल होले खराब है के का हमार बीच में जे मन उन्नति करी से मन गरीब मन के दरकारी ऊपरे आंख बंद करी की जे मन गरीब हालत से कुछ ऊपरे उठे पैरी से मन के दिल जांच करे चाहिए का मोर पैसा सामाजिक स्थान अधिकार मौके ईश्वर से और गरीब मन से अलग कई रेखी का मोर पैसा और ऊंचा स्थान मौके दूसरा मन के दरकारी ऊपरे अंधरा बनायल की मोर धन संपत्ति मौके मोर फाटक ठिन गोर गोरा हालत में पड़ल गरीब लाजरुस मन ऊपरे आंख लुंघे के कारण बन है की अगर मोर ठिन काफी चीजा है होले उकर से तनको होले जे मन ठिन कोनो नाखे से मन के देवन की जे मन कुछ उन्नति कैरी से मन गरीब मन संगे संबंध संपर्क रखिल की वो मन से दूर दूर रही का हमार दिल गरीब मन के दुख तकलीफ और गोरगोरा हालत के देख के पिघल उठेल की। मगर जे मन ठिन काफी धन चाहे पैसा ना के। जे मन गरीब है काय से मन के यी सुसमाचार पाठ का कहेल। जो भी सोभे मन पैसा चाहे एक बगरा जमीन के धनी ना लगी होले हो, सब कर ठिन कुछ ना कुछ धन संपत्ति और वरदान आहे, जैसन कि समय, बुद्धि, सवंग शक्ति, कला इत्यादि। सवाल ये ना लगे कि हमरे धनी है कि गरीब, मगर सवाल ये है कि हमार घर के फाटक ठिन चाहे हमार अंगना दूर ठिन क्यों लाजरुस मान वगैर के राहेन की। ये रकम के लाजरुस मान खाली रोटी कपड़ा मकान लगिन एकला नहीं, मगर कुछ प्यार दया और फिक्र पावे, सहारा दिलासा और धीरज के गोइठ सुने, शिक्षा पावे, दवा बिरो पावे, नौकरी पावे, न्याय और हक पावे, शांति और खुशी के पावे और कुछ मार्गदर्शन चाहे नया ज्ञान नया जानकारी पावे के आश्रा में वगैर के रहें। ये रकम के धन संपत्ति के करठिन एक कोटू नाखे कुछ ना कुछ सोप करठिन आहे। ये हिसाब से सोभे धनी है कि ये संपत्ति के कुछ भाग पावे के आश्रा में लाजरुस मन के रावरे के आंगना दुराठिन वगैर के राहे देखिल की ये मन लगिन एक कोठो फिकिर नहीं करके आइक लुइम के चालेक कितना निर्दयता केर काम है के। अगर ईसन करिल होले अपन धर्म के कर्तव्य पूरा नहीं करे के पाप करिल। ये कहानी अनुसार धनी आदमी के 5 जन भाई दुनिया में रहाएं, ओहो मन उकरे लेके स्वार्थी भोग विलास मौज मजलिस के जीवन जियत रहाएं और केकरो पे कोनो दया नहीं करत रहाएं। धनी आदमी नरक से आबा अब्राहम किन अर्जी करला कि लाजरुस जीवित के ओकर से बे जीवित के जाओक और उमान के बेस लेके समझाओक, उमान के बेस लेके समझा तक जकर से उमान उकर लेके भयंकर बथा और सतावट के जगह नी आताई। अब्राहम के कहला मूसा और नबी मन उमान ठिन आहाय उमान वह मन के सुनोक। धनी आदमी कहला हे आबा अब्राहम उमान कहाँ सुनेन, लेकिन मोरल में से अगर क्यों उमान ठिन जाई तो उमान पछतावा कर बाई। मगर अब्राहम के कहला जे कान उमान मूसा और नबी मन के नहीं सुनेन तो अगर मोरल मन में से क्यों झूठ ले हो उमान उकरो बात नहीं मान बाई। यखन हमरे धनी आदमी के 5 जन भाई लेके दुनिया में आई, हमरे हो हमर डाहर बतैया उपदेश देवैया और सलाहकार मान के गोइठ कहाँ सुना थी कितना सुना थी। हमर ठिन हो एतवार एतवार के गिरजा है, मिसा पूजा है, विनती प्रार्थना है, उपवास विनतिया है, करिश्माई विनतिया है, पाप स्वीकार है, नवीना है, बाइबल वचना है, उपदेश है, इतना सब चीज मन रहल पाचे हो। अगर इकर बेस व्यवहार करके हमरे मन फिराव नहीं करिल होले क्यों मरल आदमी जीव उठ के बुझा बाई होले हो बुझा और मन फिराव करब की। धनी आदमी के अर्जी के आबा अब्राहम सिखरे लगिन नी सुन लाई। आज के पाठ में यखन के जुग के आयो आबा मन लगिन भी तनी कड़ा संदेश आहे। यखन अनेक जन सिखल पढ़ल आयो आबा मन परिवार में छुआ संख्या कमती करा था। ई लगिन की उमन के बगरा छुआ जन्म देवेक और पोसेक मुश्किल लगा थे, माने असुविधा और खर्चा के बाद पड़ा थे। परिवार में कमती छुआ होए के चलते उमन आज के सुसमाचार पाठ में बता धनी आदमी लेके उमन के बैगनी और मलमल और झप्पुर झुपुर लुगा पिंधायक और बढ़िया से बढ़िया खाना पीना खियाए पियाए पारें, कारण कि कमती छुआ रहल से उमन काम कर रहा था बोले बहुत पैसा बचा थे। ईसन करे पूरा गलत बात तो ना लगे, मगर सावधान छुआ मन के ज्यादा भाई बहन मन नहीं रह के चलते परिवार में छुआ मन लगिन दूसरा भाई बहन मन नहीं रह के चलते उमन केकर संगे अपन खाना पीना खिलौना चीज वस्तु भाग बटा हो बाई। उमन के दिल दिमाग में छुआ परिय से हैं कोनो कोनो देवेक के गुण और भागबटा होए के अभ्यास जोर शोर से नहीं ढुकाले का वुमान बगरा से बगरा स्वार्थी और लोभी नहीं हो बाकी। और स्वार्थी और लोभी होएन खान वुमान के दरकार अनुसार नहीं पाबाई होले कोनो गलत काम में धराई नहीं जाबाई की होएक पर धराई जाबाई। तानिक सोच लेवा और विचार कर। विनती, हे दयालु प्रभु, हमरे अनेक बेर दूसरा मन के विशेष करके गरीब दुखी मन के दरकारी के देख के हो नी देखल लेखे होविल। हमरे के उदार दिल के बनाओ जकर से हमरे आपन ठिन जे चीजा है ओकर में से कुछ ना कुछ जरूरत में पड़ल आदमी मन संगे भागबटा होई के चले परब। हमार धर्म काम में जितना लापरवाही कर ली ओकर लगे हमरे के क्षमा करो। आमेन।